छत्तीसगढ़ संगवारी हो, त आप मन के स्वागत हे मोर नवा व्लॉग म। त संगवारी हो, नया होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब करहू अउ लाइक शेयर जरूर करहू संगवारी हो। त आज हे करवा चौथ, जेमे मम्मी सब झन, हमर यहाँ मम्मी, बड़ी मम्मी सब झन उपास हे अउ हमर मोहल्ला में भी मस्त सब झन एक साथ मिल के मस्त पूजा करथे संगवारी हो। त ओकर भी मेहा वीडियो आप मन ला शेयर करहूँ, आप मन ला दिखलाहूँ, कइसे लगही, कइसे लागथे जरूर बताहू। अउ आज हे हमर छत्तीसगढ़ के बर्थडे, 1 नवंबर को हमर छत्तीसगढ़ की स्थापना होए रहिस हे, 1 नवंबर 2000। तो आज के दिन ओला हो गए हे 23 साल हमर छत्तीसगढ़ ला बने संगवारी हो। त छत्तीसगढ़ के स्थापना दिवस के आप सभी ला हार्दिक बधाई, हार्दिक शुभकामनाएं। जे पहिली ना मम्मी मन कहाय कि हमन ह, मतलब, छत्तीसगढ़ पहिली बने नहीं रहिस हे, जब ओमन ह पैदा होइस त अब बन गे हे। त पहिली ओकर मन के सब सर्टिफिकेट में ना मध्य प्रदेश लिखाय हे। पहिली मध्य प्रदेश में, त हमन कइसे कहन, ये कइसे एकर मन के अलग लिखा गे हे करके, काबर कि हमन शुरू से जानत हन कि छत्तीसगढ़ हे करके। त हमन ला पता चलिस कि पहिली छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश एके में रहिस, तहन बाद में एहा दो भाग में अलग बटिस संगवारी हो। त आज के वीडियो में आप मन बने रहू। अउ मेहा आज कइसे कइसे पूजा करथे मम्मी मन ह अउ का का तैयारी करत, ते मन ला आप मन ला दिखलावत हँव संगवारी हो। संगवारी हो, त अभी रियांशु ह, जो हमन देखे ना आदि मानव काल में का जलाथे पत्थर से आगी, त ला रियांशु लाए वइसने। ले रियांशु, जला के दिखला तो। त संगवारी हो, देखू, ए दे हल्का हल्का दे बरत ना। त कहाँ से मिलिस रे तोला इसने? अइसने खोजत रहेंव त मिलिस हे। कति मेर गे रहेस? ओती गली में हमर घर में ओती। लक्ष्य त लोग आगे वहू करे कोशिश करत हे। ए दे फोड़िस दिस हे सीधा। अब अतना जोर से करत रहिस हे कि पूरा फोड़ दिस हे। हल्का हल्का दिखत हे, कइसे दिन उतना ज्यादा ना पता नहीं चलत वीडियो में, लेकिन ना एकदम पास से देखबे ना तब पता चलत संगवारी हो। संगवारी हो, त अभी बनाए के सब तैयारी हे, मम्मी ह अभी बनात हे, एदे रोटी बनात हे, साथ में बेलत हे, अउ मैं ह सेके के तैयारी, अउ एती मैं ह चढ़ाए हूँ, मतलब खीर, सेवई बनात हूँ मैं ह, एदे। संगवारी हो, मम्मी ह अपन करवा में गेहूं भर डलिस, गेहूं रखथे करवा में करके, अउ कुछ कुछ सामान हे ते रेडी कर लिस, अउ मम्मी भी रेडी हो गई, अउ खाली वो भी। संगवारी हो, त मम्मी मन सब झन रेडी हो गए हे अब पूजा करे बर। एमन ह जाही संगवारी हो, त एदे अपन अपन थाली ल तलोक रेडी कर चुके हे, करवा भी पकड़ चुके हे। अब जाही एमन ह पूजा करे बर। संगवारी हो, त मम्मी मन ह सब झन पूजा करे बर बैठ गे। एक साथ करथे हमर पूरा मोहल्ला में पूजा संगवारी हो। त मस्त सब झन पूजा करे बर एक संगरा बैठे हे। आगी सुलगा देत रे। ओम श्री गौरी गणेश नमः, नमो नमः, देवताभ्यो नमो नमः, सब में लगाओ, सदा सुनाओ। ओम श्री कलशं देवताभ्यो नमो नमः, नवग्रहं देवताभ्यो नमो नमः, सदाशिवाय नमो नमः, सिंहं सोनम। ॐ गणानां गणपतिं हवामहे, प्रियाणां प्रियापतिं हवामहे, निधीनां निधिपतिं हवामहे, अहं जाने गणपतिमत्तम्। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यत्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते। ॐ गणानां गणपतिं हवामहे, प्रियाणां प्रियापतिं हवामहे, निधीनां निधिपतिं हवामहे, अहं जाने गणपतिमत्तम्। ॐ श्री गौरी गणेशं नमः, नमो नमः। आयामि प्रेष्यामि गौरी गणेश में। और रख लो हाथ में। ओम। सूरज को प्रणाम है, चंदा को प्रणाम है। सूरज को प्रणाम है, चंदा को प्रणाम है। प्रणाम ले। गंगा को प्रणाम है, यमुना को प्रणाम है। गंगा को प्रणाम है, यमुना को प्रणाम है। हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है। हरि ओम में ओम समाया। तो संगवारी हो, कथा तो हो गे, अब भजन करत हे सब झन। अउ मोहल्ला में जब होथे त बाकी झन मन भी देखे ला आगे कि कैसे होथे पूजा करके, हर साल इसी होथे अउ अच्छा भी लगथे संगवारी हो। सर्पों में ओम समाया है। संगवारी हो, त पूजा हो गे, अब आरती करत हे मम्मी मन, सब झन एक साथ मिल के मस्त इसने पूजा करथे हमर। संगवारी हो, त पूजा होए के बाद एदे आरती भी हो गे, तब सब झन प्रसाद बांटत हे मिल के। ओए बाबू। मम्मी ह उहाँ से पूजा करके आए के बाद एक बार घर में अउ पूजा करिस हे। संगवारी हो, तो हमन सब झन अब ऊपर छत में आगे हन। अहू मन ह ये दे, सब के सब ऊपर छत में। तो सब झन मस्त, अभी मम्मी मन पूजा करत, हमन सब झन देखे ला हन संगवारी हो। ती ना खुशी, अंधियार दिखत एकदम छत ह हमर। संगवारी हो, त अभी बड़ी मम्मी पूजा करत चांद के, त ए टाइम चांद ह मस्त जल्दी आगे, नहीं तो हर टाइम लेट हो जाए, मतलब जल्दी उग दिखे, मतलब रहत रथे, उग जा रथे, लेकिन दिखे नहीं। लेकिन ए टाइम बने पहिली दिख गे, नहीं तो हर समय लेट से दिखथे। अउ छन्नी में दिखत हे। वाह। क्या? किसी घर में पिया? पानी पिया। क्या? संगवारी हो, त बड़ी मम्मी पूजा कर लिस, ओकर बाद मम्मी पूजा करत हे, चंद्रमा ल पहिली जल चढ़ात हे मम्मी ह। त मैं ह इसने छोटे से वीडियो आप मन ला शेयर करे हव। त मम्मी अभी पहिली चंद्रमा ल छन्नी से देखिस, मोला ना एमे ना यही मेल लगथे कि चंद्रमा ल छन्नी से देखथे। ओकर बाद पानी में, काबर कि निर्जला उपास रथे, त पापा एदे मम्मी ल पानी पियाइस, ओकर बाद मिठाई खवात हे, मतलब मीठा कुछ भी जो बनाए रथे ओला। ओकर बाद मम्मी ह पापा ल खवात हे संगवारी हो। त इसे हमर रहिस छोटे से वीडियो, कैसे लागिस आप मन ला? तो संगवारी हो, ये रहिस हमर वीडियो, कैसे लागिस आप मन ला जरूर बताहू। अउ करवा चौथ के जो पूजा रहिस वैसी हमर साइड करथे, अउ कैसे करथे आप मन साइड वहू बताहू जरूर कमेंट में। अउ वीडियो पूरा देखे बर आप सभी के धन्यवाद। आप हमर चैनल में ऐसे ही बने रहू अउ चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करू संगवारी हो।